जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल सीजी सॉन्ग लिरिक्स में आप सब झन के स्वागत हे। जैसे कि मैं आप मन ला बताथों संगवारी हो कि एक कलाकार ला ट्रेंडिंग गीत गाना चाहिए, त ज़्यादा वायरल होए के चांस रहिथे। पिछले वीडियो में आप मन ला बता रहे हों, वही बात ला ध्यान में देते हुए मैं आप मन बर लेके लाए हों एक गाना, ट्रेंडिंग सॉन्ग तीजा पोरा स्पेशल संगवारी हो। तीजा पोरा स्पेशल का हे, कहानी ऐसे हे कि एक कहे जाए कि नायक हे, जेन ह अपन नायिका, अपन बाई से बहुत मया करथे और तीजा पोरा बर जाहूँ कहिथे, वो ह तीजा पोरा तिहार मनाए बर, त ओला मना करथे, "मत जा, तोर बिना कैसे मोर जिंदगी चलही, कैसे मैं काटहूँ।" ए प्रकार के एकदम जेन दो झन के मियाँ बीवी के बीच में जेन बात होथे, ओला मैं एक गीत के माध्यम से पिरोए हूँ ओला। तो ये गीत ला सुनाए से पहली मैं आप मन से अनुरोध करता हूँ, जेन हमर ये यूट्यूब चैनल में पहली बार जुड़े हो, तो हमर ये यूट्यूब चैनल ला लाइक सब्सक्राइब करके जरूर रखू। और वीडियो अच्छा लगत होही हमर ये चैनल के, तो शेयर जरूर करे करो संगवारी हो, ताकि इसने नवा नवा वीडियो मैं आप मन बर लावत रहूँ। तो चलो संगवारी हो, आज के ट्रेंडिंग गीत तीजा पोरा स्पेशल सॉन्ग, ट्रेंडिंग सॉन्ग आप मन के आगू में मैं प्रस्तुत करत हूँ, सुनहू। लड़का बोलत हे, तोर बिन कैसे जीहूँ मैं, झन जा मइके तैं। तोर बिन कैसे जीहूँ मैं, झन जा मइके तैं। तब ओखर जेन बाई हे, वो बोलत हे, कैसे कैसे तैं गोठियाए, भांग दारू पिए कस मताए। कैसे कैसे तैं गोठियाए, भांग दारू पिए कस गोठियाए। 12 महीना के तीजा तिहार जोड़ी, कैसे मइके नइ जाहूँ मैं। हे लड़का, तोर बिन कैसे जीहूँ मैं, झन जा वो मइके तैं। ये प्रकार के हे संगवारी हो। और एखर अंतरा में जेन उधर बीच में एक ये वाली, कि अब भाई मइके जात हे तो काबर जात हे का? अब भाई वो कहत हे, भाई 12 महीने तिहार हे, जाहूँ ऐसे कहत हे। अब अंतरा में ऐसे डाल बनाबो, अंतरा में ऐसे हे कि अंतरा में जैसे चल दिही तो का का दिक्कत होही ओला, लड़का ला, तो ओला लिख सकत हन, लेकिन अंतरा मैं आप मन ला नहीं बताहूँ, अंतरा नहीं बताहूँ, ठीक है, मुखड़ा रहिसे। और जेन संगवारी मन ये गीत ला जैसे रखना चाहो तो मोर से, मोर कॉन्टैक्ट नंबर है, मोर कॉल करके मोर से बात करके ये गाना ला पूरा ले सकत हो संगवारी हो। तो लास्ट में जय जोहार, जय कलाकार, जय छत्तीसगढ़।